तकाल भइलो सबके के बजा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा। त भाई लोग देखल इन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जौन गाना रख पीके रोज करेले ड्रामा। अरे हाँ 2 ये वाला भाई लोग गाना के शूटिंग हो गल बा। अरे हाँ गाना रिकॉर्ड हो गल बा। लेकिन भाई लोग तो लोग हम बतैले रहनी जब ये गाना के म्यूजिक बन रहा था। अरे हाँ जब आर्या शर्मा ये गाना के म्यूजिक बनेले रहल पीके रोज करेले ड्रामा तबे तो लोग एगो वीडियो बना के बता दिल कि हाँ भाई लोग ये वाला गाना आवे वाला बा। लेकिन भाई लोग ये वाला गाना कब तक ले आई कौना चैनल पर आई और भाई लोग कब तक ले पोस्टर आई तो लोग को पूरा फुल जानकारी मिली यही वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो को शुरू से लेकर एंड तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं करें तो हमारे दो करता नहीं कहते अभी जो सब्सक्राइब वाला बटन लोग तो दबा देंगे। और हाँ भाई लोग लाइक ये वाला वीडियो पर तो लोग 100 लाइक कंप्लीट करा देंगे। तो भाई लोग देख लेंगे खेसारी लाल यादव कुछ ऐसा बात कहता भैया रोज करेला ड्रामा उसका न्यू वर्जन है बोले थे। हाँ जल्दी आएगा वो लड़की भी आई है प्रिया सर क्या नाम है प्रिया सोहानी भी आई है उसके साथ एक गाना करना है मुझे और वही गाना करेंगे। अरे हाँ भाई लोग एगो गाना इवेंट में प्रिया सोहानी गए रही होती तो खेसारी लाल यादव कहलन कि हाँ ये वाला गाना जो बा पीके रोज कर ले ड्रामा 2 वर्जन आई और भाई लोग फाइनली गाना रिकॉर्ड कर ले बना। अरे हाँ जो गाना बा पीके रोज कर ले ड्रामा फाइनली गाना रिकॉर्ड हो गल बा। लेकिन भाई लोग अभी तक वीडियो शूट नहीं किया बल प्रिया सोहानी के साथ। भाई लोग प्रिया सोहानी के साथ बहुत जल्दी प्रिया सोहानी और खेसारी लाल यादव के वीडियो शूट हुई पीके रोजे कर ले ड्रामा 2। बाकी गाना बहुत ज़बरदस्त बहुत झकास तरीके से लिखायल बा। लेकिन भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के साथ बहुत जल्दी प्रिया सोहानी देखे के मिले। लेकिन भाई लोग टुनटू लाल यादव के साथ भी प्रिया सोहानी के कितना गाना रिकॉर्ड और भाई लोग कितना गाना शूट हो गल बा। एगो इनकर गाना आयल बा प्रिया सोहानी के ट्रेंडिंग मतलब टुनटू लाल यादव के साथ 5 किलो राशन। अरे हाँ प्रिया सोहानी और टुनटू यादव बाड़ा लगी तो लोग अगर नहीं खा लगी सुन तो जाके यूट्यूब पर सर्च मार के सुन सकल लगी। लेकिन भाई लोग जो गाना पीके रोज कर ले ड्रामा 2 भाई लोग बहुत झकास बहुत बेहतरीन बहुत अच्छा तरीके से गाना लिखल गल बा और बहुत झकास म्यूजिक भी बनावल गल बा। काहे कि एमे जौन बा तो डीजे म्यूजिक बा। 1 वर्जन में डीजे वोजे उतना झकास म्यूजिक ना रहे। लेकिन भाई लोग एमे बहुत झकास बहुत मस्त बहुत बेहतरीन म्यूजिक बनेले बड़ा आर्या शर्मा। लेकिन भाई लोग गाना लिखले बड़न। अरे हाँ लिखले बड़ा कृष्णा बेदर्ती। अरे हाँ बहुत झकास बहुत अच्छा गाना लिखले बड़ा विनोद बेदर्दी ना भाई लोग कृष्णा बेदर्दी विनोद बेदर्दी कहाँ से। लेकिन भाई लोग बहुत जगह बहुत मस्त बहुत अच्छा गाना बा। अगर तो लोग सुने के चाहत रही तो बेस्ट भोजपुरी चैनल के सब्सक्राइब कर लें। काहे कि छठ बाद ये वाला जौन गाना बा पीके रोजे कर ले ड्रामा 2 छठ बाद गाना तो लोग देखे के मिली रिलीज हुई छठ बाद। बाकी तो लोग आज की वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें और भाई लोग हाँ चैनल के जरूर सब्सक्राइब कर लें। काहे कि भोजपुरी की हर खबर सबसे पहले मिले तो वीडियो को लाइक कर दो और वीडियो को शेयर कर दो।